जैकबाबाद का गुलाम हुसैन जखरानी जी रिपोर्ट मुताबिक जैकबाबाद जमीयत उलमा इस्लाम सिंध जे क़ायद अल्लामा महमूद सुमरो चयो आहे त जेसी ताईं आलमी इस्टेब्लिशमेंट पाकिस्तान में मुदाख़लत कंदी रहंदी मुल्क में अमन ऐं ख़ुशहाली मुमकिन न थी सघंदी। हुन अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार गुलशन शहीद जैकबाबाद जे वफ़द ज़िले अमीर डॉक्टर एच अंसारी जे अॻुवाणी में मुलाक़ात कंदड़ वफ़द सां कयो। उन मौक़े ते ॾखण अफ्रीका जा स्कॉलर मौलाना अब्दुल्ला अमीजी, मौलाना नासिर महमूद सुमरो सूबाई अॻुवाण, मौलाना मोहम्मद सालेह इंदड़, मौलाना मुहम्मद रमज़ान फुलपुटो, काज़ी हबीबुल्लाह, मौलाना सलीमुल्लाह बिरोही, मुफ्ती अब्दुल शकूर खोसो, मौलाना अब्दुल जब्बार रिंद, अब्दुल कादिर चन्ना, असदुल्लाह खैदरी, मौलाना ताज मोहम्मद भट्टी, खलील अमन डोल, कारी रिज़वानुल्लाह चाचड़ ऐं ॿिया बि मौजूद हुआ। अलामा राशिद महमूद सुमरो ऐलान कयो त 26 आईनी तरमीम में सूद जे ख़ात्मे, मदरसनि जे रजिस्ट्रेशन ऐं वफ़ाक़ी शरी अदालतुनि जे हवाले सां तरमीमुनि जे पार्लियामेंट मां मंज़ूरीअ ते 25 अक्टूबर जुमे जे ॾींहुं शुक्राने जो ॾींहुं जो JUI जे सरबराह मौलाना फज़ल रहमान ऐं मुफ्ती मोहम्मद तकी उस्मानी जी अपील ते मल्हायो वेंदो। हुन चयो त JUI सखणे लाड़काने डिवीज़न जे मौजूदा सूबाई अॻुवाण शूरा ऐं ज़िले ऐं तालुकनि जे अमीरनि ऐं जनरल सेक्रेटरीज़ जो कढियल इजलास 3 अक्टूबर ते बाबुल सलाम कॉन्फ्रेंस में सिंध में वधंदड़ बदअमनी ऐं ॿियनि एजेंडाउनि ते वीचारियो वेंदो।